का रउआ कोनो ऐसन जगह के कल्पना कर सकत बानी जहां एक साथ हजारों लोग कोनो अदृश्य शक्ति के बस में आके चीखे चिल्लाए लागेला, जहां विज्ञान के बोलती बंद हो जाला आ अंधविश्वास चाहे आस्था के एक ऐसन खेल शुरू होला जेकरा देख के बड़ बड़ सुरमा लोग के पसीना छूट जाला। प्रणाम दोस्तों, हमार बिहार ऐसन अजूबा आ रहस्य से भरल बा कि यहाँ के हर माटी में एक कहानी बा। लेकिन आज हम रउआ लोग के बिहार के ओही जिला में ले जाइब जेकर नाम सुनत ही इतिहास के याद आ जाला। जी हाँ, रोहतास। लेकिन रोहतास के संझौली में एगो ऐसन जगह बा जहां हर साल नवरात्रि में जिंदा इंसान अदृश्य रूहों के आमना सामना होला। ये जगह के दुनिया घिनू ब्रह्मा स्थान के नाम से जानेला, जहां लागेला भारत के सबसे अजीबो गरीब भूत मेला। आजू के वीडियो में हमनी के ए मेला के पीछे के वही सच के खंगालब जेकर आजू तक विज्ञान भी पूरा तरीका से नाही सुलझा पावल बा। वीडियो के एकदम अंत तक देखब, काहे कि आजू रात के रउआ लोग के नींद उड़ जाए वाला बा। रोहतास जिला के संझौली प्रखंड में स्थित इस जगह आम दिन में एकदम शांत रहेला, लेकिन जैसे ही चैत चाहे सर्दिये नवरात्र के शुरुआत होला, यहाँ के माहौल पूरा तरीका से बदल जाला। यहाँ के पुरनिया लोग के कहानी के मुताबिक सैकड़ों साल पहले घिनू ब्रह्मा बाबा नाम के एगो सिद्ध संत रहे। उनके पास अद्भुत आ अलौकिक शक्ति रहल। यहाँ जे भी आवेला वो खाली हाथ ना जाला, चाहे कतनो बड़ डायन होके, भूत होके, चाहे ऊपरी साया होके। घिनू बाबा के दरबार में आके अदृश्य आत्मा के गोड़ धरे के ही पड़ेला। जी हाँ, यहाँ के लोग के अटूट विश्वास बा कि घिनू ब्रह्म बाबा के शक्ति के आगे कोनो भी दुष्ट आत्मा टिक नहीं पावेला। इहे वजह बा कि लोग ए मेला के सिर्फ मेला ना बल्कि भूत प्रेत के अदालत कहेला। अब बात करत बानी ओ खौफनाक मंजर के जो यहाँ नवरात्र में हर रोज देखे के मिलेला। जैसे ही मंदिर के प्रांगण में ढोल नगाड़ा बाजे के शुरू होला, भीड़ से अचानक कुछ लोग झूमे लागेलन। ओकरा के हमनी के भोजपुरी में खेलल कहल जाला, अंग आना कहल जाला। यानी ध्यान से देखी ए दृश्य के, जे मेहरारू लोग आम दिन में घूंघट से बाहर चेहरा ना निकालेला, उ यहाँ आके ऐसन भारी मर्दाना आवाज में बात करे लागेली सन जैसे उनके भीतर कोनो दोसर आदमी चाहे कोनो पुरानी आत्मा समा गईल होखे। ओझा आ तांत्रिक लोग उनके चोटी बाल पकड़ के पूछेला, कौन हवे रे तू, कहाँ से आयल हवे, आ एकरा के कब छोड़बे। आ सबसे हैरान करे वाला बात ई बाकी पीड़ित इंसान अपने आप के पीटेला, दीवार पर सिर पटकेला, लेकिन ओकरा तनिको दर्द के एहसास ना होला। ए मेला में सिर्फ बिहार के ना बल्कि उत्तर प्रदेश, झारखंड और नेपाल से भी लोग खेचाइल आवेला। कुछ परिवार के उजा दावा रहेला कि उनके घर के सदस्य महीनों से बीमार रहत रहन। डॉक्टर लोग हाथ खड़ा कर देलन, लेकिन यहाँ आके घिनू बाबा के भभूत राग आ पानी के छींट पड़ला से ही उ लोग एकदम ठीक हो जाला और एकदम चंगा मंगा से घूमे लागेला। अब यहाँ आके एगो बहुत बड़का सवाल खड़ा होला, का सचमुच भूत प्रेत नियन कोनो चीज होला जो इंसानों के शरीर पर कब्जा कर लेवेला, या फिर एकरा पीछे कोनो ऐसन सच बा जो ये आंख से दिखाई ना देला। चलिए अब इस सिक्का के दोसर पहलू देखल जाए, यानी विज्ञान के का कहनाम बा। जब डॉक्टर आ वैज्ञानिक के टीम ऐसन भूत मेला पर रिसर्च कैलस तो उ लोग भूत प्रेत के ए दावों के सिरे से खारिज कर देहलस। मेडिकल साइंस के मुताबिक ई कोनो भूतिया साया ना ह, बल्कि एगो गंभीर मानसिक बीमारी है जेकरा के मास हिस्टीरिया कहल जाला। मनोवैज्ञानिक लोग के कहनाम बा कि देहात के इलाका में खास करके मेहरारू लोग पर बहुत ज्यादा पारिवारिक आ सामाजिक दबाव रहेला। जब वो लोग ऐसन माहौल में आवेली
जहाँ पहले से सैकड़ों लोग झूम रहल बाड़े और ढोल बजावत बा, उनका अपने आप से ही कंट्रोल ना होला और उ कंट्रोल खो के ओहने लोग के जैसन हरकत करे लागेली जा। जितना उनकरा अंदर भीतर गुस्सा दबल बा, तनाव बा, दर्द बा, असही चिल्ला के झूम के बाहर निकाल देली जा। एकरा बाद उन लोग के दिमाग शांत हो जाला, जेकरा के लोग भूत के प्रेत के भाग जाला समझेला। तो भाई लोग, रोहतास के घिनू ब्रह्म मेला आस्था, विश्वास, अंधविश्वास आ विज्ञान के एक ऐसन खिचड़ी बा जेकरा के रउआ चाह के भी अनदेखा नहीं कर सकेला। ओइजा के जे लोग रहता उनकरा खातिर बाबा के साक्षात चमत्कार कहेला। ओइजा विज्ञान खातिर इंसान के दिमाग के एक उलझल बीमारी बा। रउआ ए बारे में का सोचत बानी? का सचमुच वहाँ कौनो अलौकिक शक्ति बा या ई सिर्फ दिमाग के बहम बा? जवन भी राउर राय बा उ कमेंट सेक्शन में ही जा। अगर केहू घिनू ब्रह्म बाबा तर गइल बा तो वो भी अपना राय ई कमेंट सेक्शन में दे सकेला और जे ओइजा के निवासी बा वो अपना बात रख सकेला। अगर ई रउआ के वीडियो निक लागल होखे तो एक लाइक, शेयर और भोजपुरी में ऐसे ही डरावना, रहस्यमयी, भूत प्रेत के कहानी सुने खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर लीजा। मिलत तानी अगला वीडियो में कोनो रहस्य के साथ। तब तक खातिर सावधान रही, सुरक्षित रही। अगर रउआ लोग के साथ कोनो घटना घटल बा तो आप लोग हम नीचे ईमेल देतानी, ओकरा पर जरूर भेज सकतानी जा। अब भोजपुरी में हम सभी के ई कहानी और उ जौन साथ आपके घटना घटल बा हम वो सुनाई। धन्यवाद।